अरे ए भाई लोग ई भौजी के दुआरी में कथी अड़स गेल बाटे कि ई भौजी लकड़ी से खोद खोद के निकालतिया रे। आय अरे साला भगेलुआ का हरे बोल। अरे साला ई भौजी के सामान में कथी अड़स गेल बाटे कि ई भौजी लकड़ी से खोद के निकालतिया रे। भैयो रे हमरा बुझाता नु कि भौजी के पेल के कोनो अपन लाड़वा वही में तुर दिले उहे भौजी निकाल। अरे साला साफ लड़ चट्टे बाड़े कारी साला वो कैसे टूट जाई रे। अरे टूटी ना जब में घुसा के दोल्हा पाती खेली सत छुअब दुनु का दुनु आय छुअब दुनु गोलका तक खड़ा हो जाए। अरे ई तो सबके पता बा कि अगर गोलका छुअल जाई तो उ साला खड़ा हो जाइबे करे। एमे कहे वाला कौन नया बात बा। आ साला उ खड़ा होके के तो अलग बात बा, अगर कोनो गोलका छुनु तो पटक के ढेबियो दी। तू खड़ा होके के बात कर तोरी बहिनी के टिकुली साटो भाग तेरी। धोके आइल बानी बिल सिल तुरा काहे मैडम। उस साला बिल धोला के बाद ही टूट सकले का, तो साला बिना धोले भी टूट सके। बहिनी के धोआ के तुरवाई भाग बुजरी। का कहल ह सेक्सी मतलब शैलेश प्रेमी फिर से तनी कह त कह। अच्छा तो तोरा चाटे के मन नमकीन बा तो कह ना अभी कह तनी भगे। हाँ हाँ भाइयो बोल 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 अभी हिला के गिरा दे तनी चटा दिया इस सार के। सही कह तारे भगलू ई सार के उहे चाटे के मन कहले ही बा। हाँ हिला हिला गिरा गिरा चटावल जा हिला। हौ चाट ये यरौ अनि प्लेट से छिलके छी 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 चाटा सार चाटा बड़ा तोरा नमकीन चाटे के मन कइले रहलक। भौजी चटावतिया चाट चाट। अरे ए भौजी अरे वो केनु चटावे के बा ओकरा मन कइले बा चाटे के तू अपने चाटे लगू। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। धके दुनु बैलून मार या राना धुन। अरे वाह वाह भौजी कमाल कर देली। अरे वाह कमाल का झाट कर देली। एक कामे नहीं के करत भेजा ऐसे करी काम नहीं करता भेजा। तो एकरा के का कहले बाड़ू जब मौका दे के बाद तो हमरा जैसन आदमी के मौका दा हमरा जैसन। अच्छा जब हम मारे लागम आना धुन तो हो जइबू सुन आ ओकरा बाद चिल्ला लगबू होइसन धुन। यरौ तू रुसना दुनु धके चूसना चूस रे सरवा चूस। ई भौजी मौका देते बिया आ तू ये दुनिया में होइल हिए बा चूस जितना मन करे चूस। तो भाई लोग ई रहल आज के वीडियो जौन की शैलेश प्रेमी आजकल के समय में सेक्सी प्रेमी बन गया बा। हम ऐसे कहतानी सेक्सी प्रेमी कि जौन भोजपुरी में आजकल भोजपुरी सिंगर सा इतना बढ़िया बढ़िया गाना गा के वायरल होता, जहाँ पर इस शैलेश प्रेमिया ऐसन ऐसन अश्लील गाना गा के मतलब साफ अश्लीलता फैला के रखले बा। तो भाई लोग ऐसन गाना गावे वाली सिंगर सके का करे लायक बा तोहनी अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए लोग। अब भाई लोग अगर वीडियो अच्छा लगल हो तो वीडियो को करिए लाइक और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस जरूर करिए। आप वीडियो अपना दोस्त समय शेयर जरूर करिए। अगर वीडियो दिल से अच्छा लगल हो तो एगो अपना भाई खातिर कमेंट जरूर करिए लोग, काहे कि कमेंट पढ़ के दिल के सुकून बहुत मिलेला, बहुत अच्छा लागेला तोहनी के कमेंट पढ़ के। तो चलो फिर मिला तनी कोनो दोसर वीडियो में, तब तक के खातिर